biharmasti.in ले आवत बरू दर्द के दवाई ले आवत बरू दर्द के दवाई से रतिया चपक के ककरी भइल बा कमरिया लपक के ककरी भइल बा कमरिया लपक के भइल बा कमरिया लपक के ककरी भइल बा कमरिया लपक के ककरी भइल बा कमरिया लपक के ककरी भइल बा कमरिया लपक के biharmasti.in भइल बा कमरिया लपक के ककरी भइल बा कमरिया लपक के ककरी भइल बा कमरिया लपक के ककरी भइल बा कमरिया लपक के biharmasti.in